Subscribe to our channel, Sin TV News, and press the bell icon for the latest updates. अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिंध टेलीविजन न्यूज़ जे पारां मां आहियां मुंहिंजो मेज़बान फयाज़ नाइज। गुफ़्तगू कयूं था अमरीकी सदारती चूंडुनि जे हवाले सां जेके 3 नवंबर हिन साल 3 नवंबर ते थियणियूं आहिनि, पर उन हवाले खां पहिरियों जीअं अमेरिका जो जेको इलेक्शन जो निज़ाम आहे, उन खां पहिरियों प्राइमरीज़ जो सिलसिलो उहो बि कोविड-19 यानी कोरोना जे करे मुतासिर थियो, पर उन खां पोइ जेको डेमोक्रेटिक पार्टी जे पारां जेको उम्मीदवार आहे, जेको सदारती उम्मीदवार तौरु जेको माण्हू साम्हूं आयो आहे, अॻूणो वाइस प्रेसिडेंट जो बाइडन साहब खे ख़ुदि पंहिंजे लाइ जेको आहे हिन सदारती चूंड जे लाइ पंहिंजे नायब सदर जे उम्मीदवार जी चूंड करणी हुई, जेका आख़िरकार हुन कई। एक्सपेक्टेड इहो हुयो, बल्कि चयो वियो हुयो त वाइस प्रेसिडेंट हिन भेरे डेमोक्रेटिक पार्टी जे तरफ़ां जेको उम्मीदवार हूंदो उहो का औरत हूंदी, ऐं इहो बि चयो पियो वियो त उहो कारे नस्ल जी जेका आहे एफ्रो अमेरिकन जेका आहे, जंहिंखे चयो वञे थो उहा हूंदी। आख़िरकार उहो फ़ैसिलो कल्ह बाइडन साहब करे छॾियो। कैमला हैरिस जेका आहे कैलिफोर्निया रियासत जी हिकिड़ी पंहिंजो जेका आहे सेनेटर आहे, उन जो नालो जेको आहे चूंडियो वियो आहे। इन सॼे मामले ते गुफ़्तगू कंदासूं, छा कहिड़ा प्लस पॉइंट्स हुया कैमला जा, छाकाणि त उनखां अलावा ॿियूं केतिरियूं ई उम्मीदवार औरतूं हुयूं, जंहिंमें हिकिड़ी ख़ुदि वॉर वेटरन हुई जेका इराक में, जंहिंजूं हिकिड़ी औरत जेका फ़ौजी हुई, जंहिंजूं ॿई जंगूं जेके आहिनि पंहिंजो हेलीकॉप्टर जे हुन में क्रैश में तबाह थी हुयूं, उहा उनजो तमामु वॾी रेपुटेशन हुई। सूज़न राइस जेका नेशनल सिक्योरिटी एडवाइज़र रही चुकी आहे, उन जो नालो बि हुयो। उनखां अलावा जेको आहे एमी क्लोबशार जेका आहे पंहिंजो मिनीसोटा स्टेट खां जेका आहे, उन जो बि नालो हुयो। ॿिया मुख़्तलिफ़ नाला ख़ुदि जेका आहे जेका लिबरल साइड खां एलिज़ाबेथ वैरन जो नालो बि सम्झो पियो वियो त शायदि उहो लिबरल वोट बैंक खे अट्रैक्ट करण लाइ उनखे खयो वञे, इन तरह जा ॿिया नाला। पर हाणे उहो फ़ैसिलो थी वियो आहे। कैमला हैरिस जेका आहे उहा जेका मुंहिंजो पीउ जमैका जो, जॾहिं तुंहिंजी माउ हिंदुस्तान जी, ॿ मुख़्तलिफ़ जेके आहिनि बैकग्राउंड हुनजा, एफ्रो अमेरिकन बि आहे त साउथ एशियन बि आहे। उन ते गुफ़्तगू करण लाइ असां राब्तो कयो आहे। वाशिंगटन DC में इन वक़्तु मौजूद सीनियर सहाफ़ी जनाब असफर इमाम साहब। जी असफर इमाम साहब, किस तरह देखते हैं जो बाइडन के रनिंग मेट का जो फैसला हुआ है? हाँ, देखिए ये सदारती उम्मीदवार जो बाइडन ने, जो कि 8 साल तक खुद भी नायब सदर रहे हैं, और इनके बारे में तवक्को थी कि वो किसी खातून को, कमला हैरिस को ही नायब सदर के लिए नामजद करेंगे। जो नायब सदर के उम्मीदवार की जो एक दौड़ थी, उसमें हम माहिरीन बताते हैं कि ये कमला हैरिस जो है वो सरफहरिस्त थी, वो सबसे आगे वही थी। हालांकि ये कमला हैरिस जो है वो खुद भी सदारती इंतखाबात की दौड़ में शरीक थी, और लेकिन प्राइमरी इंतखाबात में वो जो बाइडन से शिकस्त खा गई थी। और प्राइमरी इंतखाबात के दौरान जो मुबाहिसे होते हैं डेमोक्रेटिक पार्टी के, इस मुबाहिसे के दौरान जो कमला हैरिस ने जो बाइडन पर इल्ज़ाम आयद किया था कि वो नस्ली इम्तियाज़ बरतते हैं, नस्ली इम्तियाज़ बरतने का जो इल्ज़ाम आयद किया था, जिसके बाद बाद लोगों का ख्याल था कि शायद वो कमला हैरिस का इंतखाब ना करें, लेकिन उन्होंने किया। और सदर ट्रंप ने खुद इसी बात की बुनियाद पर ये हैरत का इजहार किया कि कमला हैरिस को उन्होंने किस तरह नायब सदर के लिए अपना नॉमिनेट किया है, क्योंकि जिस तरह की तल्ख बातचीत हुई थी और जिस तरह के नस्ली इम्तियाज का जो इल्ज़ाम आयद किया था जो बाइडन पे कमला हैरिस ने, इसके बाद इस बात के इम्कान सदर ट्रंप के नज़दीक ये कम हो गए थे कि उनका इंतखाब किया जाएगा। लेकिन मैं समझता हूँ, और माहिरीन की राय ये है कि ये जो मूव है सर जो बाइडन की, बहुत स्मार्ट मूव है, क्योंकि इसके नतीजे में ना सिर्फ उन्होंने सियाफाम वोटर्स की अहमियत का अंदाजा अहमियत को जताया है, बताया है पूरे वोटर्स को कि उनके नज़दीक सियाफाम वोटर्स की बड़ी अहमियत है। साथ ही वो ख़वातीन के वोटर्स को भी उन्होंने अपील की है। तो इस तरह इन्होंने एक स्टेप्स लेकर 2 बड़े टारगेट हासिल करने की कोशिश की है, और इसके नतीजे में वो उनकी कामयाबी के इम्कानात शायद बढ़ सकते हैं। लेकिन ये भी जहन में रहे कि अमेरिका में आज तक कोई भी
خاتون نہ ہی صدر منتخب ہو سکی ہے اور نہ ہی نائب صدر منتخب ہوئی ہے. آپ کے علم میں ہوگا کہ ہیلری کلنٹن گزشتہ انتخابات میں 2016 کے انتخابات میں وہ شکست کھا گئی تھی صدر ٹرمپ کے مقابلے میں. اس سے پہلے آپ نے سارا پالن جو نائب صدر کے لیے نامزد ہوئی تھی 2008 میں، ڈیموکریٹک پارٹی سے تعلق رکھتی تھی، وہ بھی شکست کھا گئی تھی. جی جب مٹ رومنی صدارتی امیدوار تھے اس کی سارا پالن نائب صدر تھی. جی بالکل بالکل. تو یہ امریکہ چونکہ ایک کنزرویٹو سوسائٹی ہے، لوگ عام رائے لوگوں کی یہ ہے کہ یہاں پہ خواتین کو اس طرح سے موقع نہیں ملتا جس طرح کہ یورپی ممالک میں اور دوسری جگہ پہ ملتا ہے. اور یہی خیال جو ہے وہ یہاں کی جو خواتین کی تحریک ہے، انسانی حقوق کی تحریک ہے، اس کے اندر موجود ہے یہ خیال. تو اس موقع پہ جب اس سارے پس منظر کے باوجود سارا پالن کا جو انتخاب کیا گیا ہے، نامنیٹ کیا گیا ہے اس کا نائب صدر کے لیے، یہ تمام پس منظر کو سامنے رکھتے بھی کیا گیا ہے. اب اس کے نتائج کیا نکلیں گے وہ نومبر کے انتخابات میں آپ کے سامنے آ جائیں گے. لیکن ماہرین یہ کہتے ہیں کہ جو بائیڈن کا یہ جو اسٹیپ تھا یہ بڑا اسمارٹ اسٹیپ ہے. اچھا، یہ جو اس وقت کا امریکہ کا الیکٹورل کالج کا جو منظر نامہ ہے وہ آپ کے خیال میں ان 4 سالوں میں بڑی تیزی سے تبدیل ہوا ہے؟ کیونکہ اب تو جو ہے ٹیکسس کے بارے میں بھی کہا جا رہا ہے کہ وہاں پہ بھی ڈیموکریٹک پارٹی کی پوزیشن کافی مضبوط ہو گئی ہے اور اس کو بھی ایک کسی حد تک سوئنگ اسٹیٹ کے طور پر دیکھا جا رہا ہے کہ ہو سکتا ہے کہ وہاں پہ بھی ٹرمپ صاحب کو اس سال شکست ہو. تو آپ کے خیال میں کچھ فرق پڑا ان 4 سالوں میں امریکن الیکٹورل کالج کا جو منظر نامہ ہے؟ جی دیکھیں، یہ جو سوئنگ اسٹیٹس ہیں اس میں کم از کم جو کوئی تقریباً 5 کے قریب جو کاؤنٹ کیے جاتے ہیں کہ سوئنگ اسٹیٹس ہیں، تو ان میں سے کم از کم 2 اسٹیٹس میں صدر ٹرمپ نے بہت معمولی مارجن سے کامیابی حاصل کی تھی. تو جیسے اس میں کون سی ریاست ہے میں بھول رہا ہوں اس کا. بہرحال یہ کہ جو 2 اسٹیٹس ہیں اس میں جو بڑی کم مارجن سے جو کامیابی حاصل کی تھی، ان کے بارے میں کہا جا رہا ہے کہ اگر وہاں پہ ووٹرز نکل آئے اور زیادہ ووٹرز نکل آئے تو اس کا فائدہ ڈیموکریٹس کو ہوگا اور وہ کامیابی حاصل کر سکتے ہیں. اس کے علاوہ آپ نے مثال دی کہ ٹیکساس کے بھی، وہاں بھی اصل میں اس وقت امریکہ میں جو جارج فلائیڈ ایک سیاہ فام نوجوان کی پولیس کی حراست میں جو وہ اس کا انتقال ہو گیا تھا، ہلاکت ہوئی تھی، اس کے بعد جو ایک تحریک برپا ہے پورے امریکہ میں اور وہ اس تحریک کو ابھی تک زندہ رکھا گیا ہے. تو ایسا لگتا ہے کہ اس تحریک کے نتیجے میں اس کے انتخابات کے اوپر گہرے اثرات مرتب ہو رہے ہیں. اور شاید یہ بھی بہت اہم پوائنٹ ہے کمالا ہیرس کی کے نومینیشن میں کہ اس وقت جو تحریک اٹھی ہوئی ہے اور وہ سیاہ فام اس حقوق کے لیے ہے، اور اس طریقے سے جو بائیڈن کا ایک طریقے سے اعتراف ہے کہ وہ سیاہ فام ووٹرز کو اہمیت دیتے ہیں اور وہ ان کے لیے کام کریں گے. اس سے پہلے صدر جو بائیڈن نے مسلم کمیونٹی سے بھی خطاب کیا تھا اور انہیں بھی یقین دہانی کرائی تھی کہ وہ اپنی انتظامیہ میں مسلم کمیونٹی کو بھی ساتھ لے کے چلیں گے. تو اور اس طرح توقع کی جا رہی ہے کہ جو امیگرینٹس ہیں ان کے ووٹ جو بائیڈن کو ملیں گے، اور لیکن اس کے لیے شرط یہ ہے کہ ووٹ دینے کے لیے لوگ نکل آئیں. اب دیکھیں اس وقت سچویشن یہ ہے کہ امریکہ میں پینڈیمک کا سلسلہ جاری ہے اور یہ جو وبا ہے اس میں اب تک 1.5 لاکھ کے قریب لوگ جو ہے وہ ہلاک ہو چکے ہیں. اور تو اس وبا سے یقیناً پوری معیشت بہت بری طرح متاثر ہو رہی ہے اور اس کا نقصان بہرحال صدر ٹرمپ کو ہو رہا ہے، کیونکہ صدر ٹرمپ کے پوری مدت میں ہم نے دیکھا کہ امریکہ کی معیشت بہت زیادہ تیزی سے ترقی کر رہی تھی اور بے روزگاری کی شرح تقریباً 3% کے قریب آ چکی تھی. لیکن اس وبا کے نتیجے میں جو بے روزگاری کی فضا پیدا ہوئی ہے، بہت زیادہ اس کی شرح میں اضافہ ہوا ہے. اس کا بظاہر جو ماہرین کے خیال میں اس کا نقصان صدر ٹرمپ کو ہو رہا ہے، اور اگر اس آئندہ انتخابات سے پہلے تک اگر کوئی نمایاں تبدیلی نہیں آئی تو اس کے انتخابی نتائج کی شکل میں سامنے آ سکتے ہیں. جی اچھا، جولائی میں کنونشن ہونے تھے دونوں پارٹیز کے، لیکن اب کہا جا رہا ہے کہ وہ اگست میں ہوں گے. آپ کے خیال میں جو کووڈ کی سچویشن ہے وہ کیا اس طرح کنونشن ہو پائیں گے؟ کیونکہ ابھی تک الیکشن کیمپین کی ریلیز وغیرہ تو نہیں ہو رہی. نہیں، ریلی وغیرہ نہیں ہو رہی ہے. جو بھی انتخابی مہم ہے اس وقت تو سارے ڈیجیٹل آن لائن انتخابی مہم چل رہی ہے. صدر ٹرمپ کو ایک ایج حاصل ہے کہ وہ پریزیڈنٹ ہیں، تو اس لیے وہ ہر روز تقریباً پریس میڈیا سے خطاب کرتے ہیں، میڈیا سے
بات چیت کرتے ہیں اور اپنا میسج دے رہے ہیں. اس کے مقابلے میں جو بائیڈن کو یہ ایج حاصل نہیں ہے, لیکن وہ ابھی اپنی انتخابی مہم بھرپور طریقے سے چلا رہے ہیں. ہم یہ دیکھتے ہیں کہ یہاں پہ جو سوشل میڈیا کا بھرپور استعمال ہو رہا ہے انتخابی مہم کے لیے, اور باضابطہ لوگوں کو ٹیکسٹ میسج کے ذریعے, SMS میسج کے ذریعے انتخابی مہم چلائی جا رہی ہے یہاں پہ. اور یقیناً وبا کی وجہ سے کوئی اجتماعات تو نہیں ہو رہے ہیں, لیکن اس کے باوجود ڈیموکریٹ پارٹی نے اپنی کنونشن کا اناؤنس کیا ہے, اور وہ بڑی محدود تعداد میں لوگ اس میں شریک ہوں گے, اور وہ ان کا ڈیموکریٹ پارٹی کا جو کنونشن ہونے جا رہا ہے. لیکن ریپبلکن نے ابھی تک حتمی طور پہ فیصلہ نہیں کیا کہ وہ کس طریقے سے وہ اپنا کنونشن کر سکیں گے. دیکھیں, کنونشن کا بنیادی مقصد یہ ہوتا ہے کہ صدارتی امیدوار ہیں اس کی توثیق ہونا ہوتے, تو وہ یہ ایک آن لائن بھی کر سکتے ہیں, اور یہ محدود پیمانے پہ جو اپنا کنونشن کر رہے ہیں اس میں بھی کر کے وہ اپنے توثیق کر سکتے ہیں. صدر ٹرمپ کو اپنی پارٹی کی طرف سے کنونشن یہ توثیق مل چکی ہے ان کے صدارتی امیدوار کی, لہذا ڈیموکریٹ کو شاید اب اتنی زیادہ ضرورت نہیں ہے. ریپبلکن کو ضرورت نہیں ہے. میں ریپبلکن کے بارے میں صدر ٹرمپ کو ریپبلکن نے صدر ٹرمپ کی صدارتی امیدوار ہونے کی جو توثیق ہے وہ کر دی ہے پہلے. اچھا, تو ٹرمپ صاحب کو بھی اپنا رننگ میٹ چننا ہے, تو کیا مائک پینس اس کے ہی رننگ میٹ ہوں گے, یا امید ہے کہ اس میں شاید کوئی تبدیلی آئے؟ ابھی تک تو مائک پینس ہی چل رہے ہیں, اور اس کے علاوہ کوئی ابھی تک نام زیر غور بظاہر نام سامنے نہیں آیا, اور بظاہر کوئی تبدیلی کے امکانات بھی نظر نہیں آ رہے, لہذا یہی سلسلہ چل سکتا ہے. مائک پینس بڑے ابتدا سے ہی صدر ٹرمپ کے ساتھ ہیں اور بہت ہی اچھی کوارڈینیشن کے ساتھ دونوں چل رہے ہیں, لہذا اس کے امکانات نہیں ہے کہ وہ اس میں تبدیلی کوئی آ سکے گی. اور دونوں اپنے اپنے طور پہ وہ کمپین میں حصہ لے رہے ہیں, چلا رہے ہیں, اور لیکن بنیادی طور پہ جو مہم چل رہی ہے وہ صدر ٹرمپ ہی لے کے چل رہے ہیں اپنے انتخابی مہم. ہاں, حالانکہ یہ بہت بڑا مشکل ہے ٹرمپ صاحب کی ان 4 سالوں میں. وزارتوں پہ مختلف لوگ آئے, پھر ان کے ساتھ اس کی چپکلش شروع ہوئی, وہ پھر چلے گئے, آلموسٹ ریشفل ہوتا رہا. وائس پریزیڈنٹ کے ساتھ اس کا اعتماد کا رشتہ جو ہے وہ بہرحال برقرار رہا. بالکل. اچھا, کیا سمجھتے ہیں کہ یہ جو کیمپیننگ ہوتی ہے, ایک موبلائزیشن, ایک انتھوسزم ایک ووٹر کے اندر جو ہے جذبہ پیدا کرتی ہے, اب اگر وہ نہیں ہو رہی تو اس کا ٹرن آؤٹ پہ تو اثر پڑے گا کووڈ کی وجہ سے, اس کا لامالا فائدہ کس پارٹی کو ہوگا؟ دیکھیں, اس وقت تو وبا کی وجہ سے یہ بات زیر غور ہے کہ انتخابات جو ہے وہ آن لائن یا ڈیجیٹل بیس پہ کیا جائے, اور اس سلسلے میں ووٹرز کو مجھے خود بھی ایک لیٹر موصول ہو چکا ہے الیکشن کمیشن کی طرف سے کہ آپ اگر اپنا ووٹ کا اپنے رائے حق دہی کا جو استعمال کرنا چاہتے ہیں تو وہ آن لائن بھی کر سکتے ہیں, آپ اس کے بائی لیٹر بھی اپنے خط بھی آپ اس کو استعمال کر سکتے ہیں. تو اس سلسلے میں کام ہو رہا ہے, لیکن صدر ٹرمپ نے اس بات پہ زور دیتے ہیں کہ لوگ انتخابات جو ہیں وہ روایتی طریقے سے ہوں, لوگ پولنگ اسٹیشن میں آ کر ووٹ ڈالیں تاکہ اس کے غلطیوں کے اور بے قاعدگیوں کے امکانات نہ ہو, باقاعدگیوں کے امکانات کو ختم کیا جا سکے. صدر ٹرمپ نے کئی مواقع پہ خدشہ ظاہر کیا ہے کہ اگر ڈاک کے ذریعے انتخابات کرائے گئے یا آن لائن انتخابات کرائے گئے تو اس میں مینیپولیشن ہو سکتی ہے, اس کے نتائج وہ مینیپولیٹ کیا جا سکتا ہے. تو اس لیے بعض تجزیہ کار یہ بھی کہتے ہیں کہ اگر اس طرح کے انتخابات ہوئے تو امریکہ کی تاریخ میں ایک متنازع انتخابات ہو سکتے ہیں, کیونکہ صدر ٹرمپ کے ان خدشات کو ایڈریس نہیں کیا جا رہا ہے. لیکن اسی کے حوالے سے میں یہ بتاتا جاؤں کہ صدر ٹرمپ نے ایک تجویز بھی دی تھی کہ کسی طرح اگر ممکن ہو سکتا ہے آئینی طور پر امکانات, اگر اس بات کے امکان ہے, کوئی شک موجود ہے, تو اس وقت انتخابات ملتوی بھی کیے جا سکتے ہیں یا اس کو پوسٹپون بھی کیے جا سکتے ہیں. لیکن اس صدر کی اس تجویز کو سختی سے مسترد کر دیا گیا کیونکہ آئین میں کوئی اس طرح کے متنازع انتخابات تو امریکہ کے اندر پہلے بھی ہو چکے ہیں. آپ کو یاد ہوگا جب بش جونیئر جیتے تھے ڈیموکریٹک پارٹی کے امیدوار کا, اس وقت مجھے نام یاد نہیں ہے, وہ جب فلوریڈا کے اوپر اور پھر وہاں پہ ریکاؤنٹ ہوا تھا اور یہ سارا چکر چلا تھا, معاملات سپریم کورٹ تک جا رہے تھے, لیکن وہ پھر معاملات اس وقت بھی کافی الیکشنز کو متنازع قرار دیا گیا تھا, لیکن اس وقت بھی
اور لاسٹ الیکشن کے اندر بھی جب الیکٹورل ووٹ ایک طرف پڑ جائے اور جو ہے پاپولر ووٹ دوسری طرف پڑ جائے تو لوگوں کے درمیان فرق بڑا بڑھ جاتا ہے. ہاں دیکھیں، یہاں کا ایک سسٹم یہی ہے کہ پاپولر ووٹ فیصلہ نہیں کرتے. پاپولر ووٹ صرف ریاستوں کی کامیابی کا فیصلہ کرتے ہیں، اور اس کے بعد ریاست میں جتنے بھی الیکٹرول ہیں وہ تمام کے تمام اس کھاتے میں چلے جاتے ہیں، چاہے وہ پاپولر ووٹ بہت زیادہ مارجن لے کر کے بھی کسی ریاست میں جیتی ہو اور کم مارجن سے بھی جیتی ہو. آپ نے دیکھا کہ پچھلے انتخابات میں صدر ٹرمپ نے کم ووٹ حاصل کیے تھے ہیلری کلنٹن کے مقابلے میں، لیکن وہ کامیاب ہوئے اور ان کے مقابلے میں ہیلری کلنٹن کامیاب نہیں ہو سکی. اس کی وجہ یہ تھی کہ یہاں کا ایک سسٹم یہ ہے کہ ریاستوں کی جو کامیابی جو ہوتی ہے، اگر کوئی کینڈیڈیٹ ایک ریاست جیت جاتا ہے تو اس ریاست کے تمام الیکٹرول جو ہے وہ ان کے کھاتے میں جاتے ہیں، ان کو پڑھتے ہیں. اور اس سلسلے میں بعد مزید ابھی آئینی طور پہ بھی کچھ اقدامات کیے گئے ہیں کہ وہ تمام جو الیکٹرول ہیں وہ اس کے حق میں جائیں گے. لیکن کہیں کہیں ریاستوں کے اندر تو یہ لا ہوتا ہے کہ اگر کوئی اپنا ووٹ نہ دینا چاہے تو وہ ڈیفر کر سکتا ہے. کچھ ریاستوں میں ایسا بھی ہے. جی بالکل، اسی کو ایڈریس کرنے کے لیے کچھ قانون سازی کرنے غور ہو رہی ہے اور اس مسئلے پہ. اچھا، آخری سوال. ورجینیا، فلوریڈا، مشیگن، اوہایو، نارتھ کیرولینا، یہ وہ اسٹیٹس ہیں جن کو سوئنگ اسٹیٹ کہا جا رہا ہے، اور پچھلی مرتبہ آلموسٹ سب کی سب ریاستیں جن کا میں نے نام لیا ڈیموکریٹک پارٹی نہیں جیت سکی تھی. آپ کے خیال میں اس مرتبہ کچھ تبدیلی دیکھ رہے ہیں ریاستوں کے اندر؟ جی بالکل، میں دیکھ رہا ہوں کہ کم از کم 2 ریاستوں میں تو یہ صورتحال ہے کہ حالات تبدیل ہوتے ہوئے نظر آ رہے ہیں. جیسے مشیگن کی آپ بات کر رہے تھے، مشیگن میں صدر ٹرمپ نے کوئی 16,000 ووٹوں سے کامیابی حاصل کی تھی. یہ اتنی بڑی ووٹ وہ نہیں ہے. وہاں پہ اگر ووٹر نکل آتے ہیں بڑی تعداد میں تو یہ مارجن ختم بھی ہو سکتا ہے اور یہ ریاست صدر ٹرمپ کے ہاتھ سے نکل سکتا ہے. اس کے علاوہ جو ریاستیں صدر ٹرمپ کے حق میں جا رہی تھی وہاں پہ پینڈیمک کے اثرات بظاہر بہت زیادہ نظر آ رہے ہیں، تو اس لیے یہاں بھی ووٹ یعنی امکانات ہیں. یہاں پہ بھی تھوڑا یہ ہے کہ جہاں پہ یعنی پینڈیمک کے اثرات بہت زیادہ گہرے ہیں وہاں پہ پھر معاشی مسائل بھی پیدا ہو رہے ہیں. لوگوں کے اندر لوگوں کو روزگار کے مواقع زیادہ متاثر ہوئے ہیں، تو اس کے نتیجے میں اس کے بھی اثرات صدر ٹرمپ کے خلاف آ سکتے ہیں. بڑی مہربانی اسفر امام صاحب، آپ نے ہمارے ساتھ بات چیت کی. ناظرین، واشنگٹن ڈی سی میں سینئر صحافی اسفر امام صاحب اسنگڈ ہوا. کیملا ہیرس جکا کیلیفورنیا سان جو واسطو ہے، کیلیفورنیا امریکہ جی سب کا بڑی ریاست ہے، ان سان جو واسطو ہے وہ جکا ہے جو بائیڈن جی رننگ میٹ یعنی نائب صدارتی امیدوار ہوندی. جو بائیڈن جو اگست میں آفیشلی نامینیٹ کیا ویندو، پر ہن وقت وہی واحد امیدوار ہے جن کے ڈیموکریٹک پارٹی کے امیدوار طور ڈٹھو پہ وجے. بہرحال ناظرین، وقفو ٹھا وقفے کا بوٹی جی پروگرام کے سلسلے کے اگتے ودائیں. ویلکم بیک ناظرین. اچھت پروگرام کے سلسلے کے اگتے ودائیں. اجوک ان سیگمنٹ میں ایکڑے انتہائی اہم پر ڈفرنٹ قسم کے موضوع تے گفتگو کنداسوں. توڑے جو سوویت یونین کے خاتمے کا پو دنیا کے اندر یہ دوہل وجایا ویا، اعلان کیا ویا تو ہانے کھابی دھر کی سیاست ختم تھی چکی ہے، پر پو بھی پوری دنیا کے اندر کترن مان جو یہ ویسا ہوا تو کھابی دھر کی سیاست یا مارکسزم جو کو نظریاتی اساس ہے وہ اجوکی دنیا کے اندر ہن سپر کمپیوٹر جو دور کا اگتے جو ہی ٹیلی کمیونیکیشن جو انقلاب آیا ہوا ان دور میں بھی ریلیونس ہے. وہ پڑھاڑو اساں کے برنی سینڈرس کی صورت میں امریکہ میں بھی نظر آئے. پر ہن وقت اساں سندھ کی کھابی دھر کی سیاست کے حوالے سے گفتگو کروں تھا، جتے مختلف پارٹیوں کی طرفاں سندھ پروگریسو کمیٹی نالے ایکڑو اتحاد جڑیل ہے. ان اتحاد میں اج جکا ڈیولپمنٹ تھی وہ یہ تھی تو پاکستان پیپلز پارٹی شہید بھٹو جکا ہے ان اتحاد جو حصو تھی. ان وقت اساں سان موجود ہیں ٹیلی فون لائن تے ان جکا اتحاد جی ہکڑی پارٹی عوامی ورکرز پارٹی
उन जो सदर आहे सिंध जो बख्शल थलो साहब, जॾहिं त साॻे वक़्तु असां सां जो कि हिन गुफ़्तगू में पाकिस्तान पीपल्स पार्टी शहीद भुट्टो जा मरकज़ी एडिशनल सेक्रेटरी एजाज़ मंगी साहब पिणु मौजूदु आहिनि। ॿिन्ही खे भलीकार चवंदे बख्शल थले साहब खां मां सवाल करणु चाहींदुमि, बख्शल साहब, छा आहे प्रोग्रेसिव कमेटी छाजे लाइ आहे? मतिलबु का नज़रियाती तरह ते हिक ॿिए सां गॾिजणो आहे, या उहे मामला रिज़ॉल्व करणा आहिनि, या इशूज़ ते पॉलिटिक्स करणी आहे? तव्हांजी महिरबानी फयाज़ ऐं सिंध टीवी जी महिरबानी। हाणे मूंखे तव्हांजो आवाज़ पार्टली किथे सम्झ में अचे पियो, किथे न, थोरो आहे आवाज़ जो मसइलो पियो थियो। सिंध प्रोग्रेसिव कमेटी खाबीदुर जी तंज़ीमुनि जो इतिहाद आहे 2011 खां, ऐं इन जा नज़रियाती बुनियाद आहिनि। सभ खां पहिरीं साम्राज मुखालफ़त आहे, जागीरदारी मुखालफ़त आहे, सेक्युलरिज़म आहे, ऐं क़ौमुनि जे हक़ ख़ुदि इख़्तियारी जे सवाल ते। इहे 4 उहे सवाल आहिनि जिते जेको आहे सिंध प्रोग्रेसिव कमेटी जो अलायंस थींदो आहे या को बि हुनजो हिसो थींदो आहे जॾहिं उहो उन्हनि ते मुतफ़िक़ थींदो आहे। अच्छा एजाज़, तव्हां कीअं था सम्झो हीअ जेके 4 नुक़्ता ॿुधाया पे, उनखां अलावा जेको तव्हां जी ज़ाहिर आहे हीअ पीपल्स पार्टी जे पॉलिटिक्स में त तव्हां जी नई ॻाल्हि आहे, पर DSF जे दौर में बि तव्हां पॉलिटिक्स कई पए, तॾहिं पीपल्स पार्टी खे लेफ्ट जी पार्टी न मञियो वेंदो हुयो। अच्छा, अवांजी आवाज़ में फयाज़ थोड़ो प्रॉब्लम अची रहियो आहे। तव्हां पंहिंजो सवाल प्लीज़ रिपीट कंदा? मां चवां थो त तव्हांजी सियासत, पुराणी सियासत, जॾहिं DSF में तव्हां एक्टिव हुया, उन दौर में जेका खाबीदुर जी सियासत हुई, उहा पीपल्स पार्टी खे खाबीदुर कोन मञींदी हुई। 80 जो ॾहाको, 90 जो ॾहाको, इन दौर में। हाणे उहा पीपल्स पार्टी कीअं खाबीदुर थी वई? हीअ पीपल्स पार्टी उहा न आहे जेका बेनज़ीर भुट्टो जे दौर वारी पीपल्स पार्टी। बेनज़ीर भुट्टो कॾहिं बि न को क्लेम कयो त मां सोशलिस्ट आहियां, ऐं न वरी बेनज़ीर भुट्टो जो को बि कमु या का बि हुनजो कहिड़ो कदम अहिड़ो हुयो जेको सोशलिज़म जी तरफ़ या खाबीदुर जी तरफ़ वेंदो असांखे नज़र अचे। बेनज़ीर लिबरल सियासत कई, ऐं उन वक़्तु बि असांजो रुॻो असांजो न, सभिनी जो मौक़िफ़ इहो हो त बेनज़ीर लेफ्ट जी अलाई त आहे, बीइंग अ लिबरल, पर लेफ्ट न आहे। हिन वक़्तु जेका असां मां जे पार्टीअ सां वास्तो रखां थो, पीपल्स पार्टी शहीद भुट्टो आहे, उनजी चेयरपर्सन जेका आहे उहा गनबा भुट्टो आहे। असांजे मंशूर में साफ़ तौर ते इहा ॻाल्हि वाज़े आहे त वी वांट सोशलिज़म। असां सोशलिज़म चाहियूं था, असां ज़मीनुनि जो जेकी नेशनलाइज़ेशन जेका आहे उहा था चाहियूं, असां जागीरदारीअ जे बिल्कुलु मुखालिफ़ आहियूं, ऐं जेके बि 4 नुक़्ता असांजे कॉमरेड बयानु कया आहिनि, असां हिन सां मनो अनमुतफ़िक़ आहियूं। पर हिकिड़ी ॿी ॻाल्हि आहे त हेल ताईं रहियो आहे इहो सॼो जेको तरीक़ेकार एजिटेशन वारी पॉलिटिक्स रही आहे, इन तरह जी खाबीदुर सिंध जे अंदरि जेका रही आहे, हाणे असांखे नज़र अचे थो त आहिस्ता आहिस्ता उहा इलेक्ट्रोल पॉलिटिक्स ॾे बि वधे पई। हीअ जेका प्रोग्रेसिव कमेटी आहे, इन जा मरकज़ी सतह ते इजलास थींदा आहिनि, असांखे नज़र ईंदो आहे, पर हेठी सतह ते उन्हनि तंज़ीमुनि जे विच में को रब्तो हुजे, को राब्तो मुस्तक़िल हुजे, उन जी त असांखे कॾहिं ख़बर न पई आहे। तव्हांजी ॻाल्हि बिल्कुलु सही आहे त इलेक्ट्रो पॉलिटिक्स जेका आहे उन जा कुझु डायनामिक्स ॿिया हूंदा आहिनि, ऐं कैडर पार्टी जा डायनामिक्स ॿिया हूंदा आहिनि। असांखे विच ते असां सम्झूं था, मतिलबु असां पीपल्स पार्टी शहीद भुट्टो सम्झे थी त असांखे हिकिड़ो बैलेंस क़ाइमु करणु खपे इलेक्शनी सियासत में ऐं इनक़लाबी सियासत में, छाकाणि जो ॿ उहे अहिड़ियूं एक्सट्रीम्स आहिनि जंहिं ते घणो करे लेफ्ट जे सियासत उन तरफ़ पई आहे त हुन इलेक्शनी सियासत खे बिल्कुलु बि अहमियत न ॾिनी आहे, या जिन इलेक्शनी सियासत कई आहे उन्हनि वरी जेकी इनक़लाबी सियासत आहे या तबक़ाती सियासत आहे उन खां बिल्कुलु मुंहुं मोड़े छॾियो आहे। असांजो ख़्यालु इहो आहे त इन्हनि ॿिन्ही जे विच में हिकिड़ो ज़बरदस्त क़िस्म जो तवाज़ुन क़ाइमु करणु खपे, ऐं उहो तवाज़ुन वरी पंहिंजे हालतुनि जे मुताबिक़ थींदो, मौजूदा हालतुनि जे मुताबिक़ थींदो। उन में असां बि सोचूं था, ऐं हिन मुआशरे जा जेके ॿिया रोशन ख़्याल या समझदार माण्हू अवाम दोस्त आहिनि उहे बि असांखे गाइड कनि त असां गॾिजी वीचारियूं
त असांखे उहो तवाज़ुन जेको हमेशह खां खुटल रहियो आहे लेफ्ट जी सियासत में, उहो असां कीअं अचीव कयूं। पर एजाज़ जेको असां ॾिठो आहे मर्कज़ी सतह ते गनमा भुट्टो साहिबा या के तव्हां या ॿिया के अंतरा जा दोस्त लेफ्ट जे हवाले सां पंहिंजो नज़रियाती लाइन उहा रखंदा हुजो, पर आम तरह ते जेको पीपल्स पार्टी शहीद भुट्टो जो जेको वर्कर असां ॾिठोसीं, जंहिंजी ज़ुल्फ़िकार अली भुट्टो सां मोहबत हुई, मीर मुर्तज़ा भुट्टो सां मोहबत हुई, ऐं उहो जेको आहे उन मोहबत जे उनमें जमहूरियत जे उनमें उहो एग्रेसिव ऐं पंहिंजो हू हुयो, पर उन्हनि जे अंदरि लेफ्ट जी जेका स्टडी सर्कलनि मां किताबूं पढ़ी लेफ्ट ओरिएंटेड जेको माइंड सेट आहे उहो अॼु बि शहीद भुट्टो जे मां नथो सम्झां त कारकुननि जो उन तरह जो आहे जहिड़ो DSF जे अंदरि हूंदो हुयो या जहिड़ो वर्कर्स पार्टी वारनि जो आहे या इन तरह जूं ॿियूं पार्टियूं उन्हनि जो आहे। तव्हां नथा सम्झो त इहो हिकिड़ो वॾो हाल थींदो, वॾो हिकिड़ो ख़लीज थींदी जॾहिं हेठी सतह ते तव्हांजा वर्कर पाण में ॻाल्हाईंदा? न, असां बिल्कुलु इहा ॻाल्हि सही आहे त असां पंहिंजे जेको कैडर आहे असां हुनजी बुनियादी सियासी तालीम करे रहिया आहियूं ऐं असां उहे स्टडी सर्कल्स ॿीहर शुरू कया आहिनि ऐं असां इनशाला वन डे वी विल कॉल यू ऑल्सो त तव्हां मीडिया जे हवाले सां असांजे माण्हुनि खे एजुकेट कयो। जेसि ताईं कंहिं बि सियासी पार्टीअ जे वर्कर्स जी एजुकेशन न थींदी तेसि ताईं उहो हमेशह एक्सप्लाइट थींदो ऐं उहो पंहिंजे नज़रिए ते क़ाइमु रही ऐं पार्टीअ खे मज़बूतीअ सां झले न सघंदो। पार्टी जी क़यादत हमेशह उनखे इस्तेमालु कयो आहे, उनजे जेका सियासी बेतालीम आहे पाए उनजे करे, ऐं मां जालत कोन चवंदुसि, ऐं साॻी नमूने सां जेका हुनजी लिटरेसी आहे हुनखे कमज़ोर वर्कर जी सूरत में रखियो आहे। हिन वक़्तु ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त जीअं अॻे इल्मु तमामु घणो मुश्किल हूंदो हुयो किताबनि जे हिसाबनि सां ॿियनि हिसाबनि सां, हाणे टेक्नोलॉजी हुनखे ॾाढो आसान करे छॾियो आहे। माण्हू जेकॾहिं किताब नथा पढ़ी सघनि त उहे डॉक्यूमेंट्री ॿुधी सघनि था ऐं उन्हनि जा जेके तर्जुमा आहिनि उहे तमामु आसानी सां फिल्टर थी सघनि था हिकु लैंग्वेज खां ॿी लैंग्वेज ताईं। त असांजो फुल फोकस आहे ऐं असां हाणे विदिन 2 or 3 months असां जेको आहे हिकिड़ी पॉलिटिकल मैगज़ीन शुरू था कयूं जेका तमामु लेफ्ट जी हिकिड़ी ज़बरदस्त क़िस्म जी उर्दू में मैगज़ीन हूंदी, त जीअं असां पंहिंजे कैडर खे, असां पंहिंजे वर्कर्स खे ऐं ॿियनि नवनि ईंदड़ वर्कर्स खे एजुकेट करे सघूं। एजुकेट ताईं को बि न रहियो आहे, नॉट ओनली द शहीद भुट्टो, पीपल्स पार्टी वारा एजुकेट न रहिया आहिनि सिवाइ लेफ्ट जे हिकु अधु उन्हनि जे तंज़ीमूं, ऐं उन्हनि जी जेका एजुकेशन आहे उहा बि लॉफ्ट साइडेड रही आहे। जेकॾहिं उनजी एजुकेशन सही हुजे हा त लेफ्ट एॾी वॾी शख़्सियत परस्ती जे पुठियां न वञे हा। मां नाला नथो खणणु चाहियां पर तव्हांखे पूरी ख़बर आहे त लेफ्ट में बि ख़ुदि एतिरो घणो पर्सनैलिटी कल्ट जो हिकिड़ो बीमारी रही आहे जेका हुननि सफ़र कयो आहे ऐं हू कॾहिं बि एक्सपेंड थी न सघिया आहिनि। पर एजाज़ उन सॼे कल्ट जो पाकिस्तान में बुनियाद शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो रखियो, जॾहिं लेफ्ट जा जे रहीम खां वठी मुबशर हसन खां वठी असांजा ॿिया जेके सुरखा उन सां गॾु बीठा, पोइ बि पर्सनैलिटी जा नारा लॻा। उन वक़्त ताईं लेफ्ट जे अंदरि ॿियनि पार्टियुनि में शायदि एॾो पर्सनैलिटी कल्ट न हो जेको शहीद भुट्टो जे दौर खां पोइ शुरू थियो। बिल्कुलु हुयो पर असां शहीद भुट्टो जे दौर में न आहियूं। असां शहीद भुट्टो जो दौर असांजे लाइ तारीख़ जो दौर आहे। असांखे उन मां सिखणो पवंदो, उनजे पॉजिटिविटी मां, उनजे नेगेटिविटी मां। असांखे ओपन थियणो पवंदो, असांखे बोल्ड थियणो पवंदो, असांखे ऑब्जेक्टिव थियणो पवंदो। फ़क़ति हिन सूरत में असां हिन मौजूदा दौर जूं जेके घुरिजूं आहिनि उहे असां पूरियूं करे सघूं था। अदरवाइज़ कामिल बख्शल कीअं था ॾिसो तव्हां ही जेको एडिशन थी आहे, जेका मूं एजाज़ खां बि सवाल कयो, त हेठी सतह ते तव्हां सम्झो था त जेको लेवल आहे कैडर्स जी एजुकेशन जो त नई पार्टी जेका हिन प्रोग्रेसिव कमेटी में शामिल थी आहे मैच थी सघंदो? हा ॾिसो, इहो एवरी बिगिनिंग इज़ डिफिकल्ट, हर शुरूआत ॾुखी हूंदी आहे, इहो उनखां त को इनकार कोन्हे। बाक़ी हाणे हालतूं आहिनि जेके माण्हुनि खे, तंज़ीमुनि खे, इत्तेहादनि खे हलाईंदियूं आहिनि या गॾु कंदियूं आहिनि। इहो चॉइसिस जो क्वेश्चन कोन्हे। हा, हर तंज़ीम जो ऐं हर मज़ामती रुझान जो कल्चर अलॻि रहियो आहे।
इन खां बि को इनकार कोन्हे को, पर साॻे वक़्तु इहा बि हिकिड़ी बुनियादी ॻाल्हि आहे त उन्हनि हालतुनि जे अंदरि मुख़्तलिफ़ कल्चर हिक ॿिए सां मजबूर कीअं था थियनि, जेकी न बदिलजी सघंदा आहिनि त उहे लाज़मी तौर ते पुछणिजी वेंदा आहिनि, ऐं जेके पाण बदिलाए वेंदा आहिनि इहो इम्काननि जी ॻाल्हि आहे। सियासत आहे ई इम्काननि जी रांदि। जेकॾहिं असां हिकिड़े हर कंहिंखे जेकॾहिं तंज़ीमुनि जा पंहिंजो सिर्फ़ु नाकारी पासा खणंदासीं त पोइ हर तंज़ीम रद्द थी वेंदी, पोइ कुझु रहंदो बि कोन। ऐं मां हिकिड़ी गुज़ारिश बि कयां, जेको ॻाल्हि अॻिनूं हले पई कमल इजाज़त सां तव्हांजी, त जॾहिं बि असां खाबी धुर जो इस्तेमालु कयूं लेफ्ट जो, तॾहिं उनखे हमेशह साॼी धुर जी निस्बत सां इस्तेमालु कयूं। त अवामी जमहूरी सियासत जे अंदरि को क़ौम पर सियासत हुजे, नेशनलिस्ट हुजनि, डेमोक्रेट्स हुजनि, इहे सॼी खाबी धुर काउंट थींदी आहे। उन्हनि में सुधार पसंद बि हूंदा, उनमें इनकलाबी बि हूंदा, पर जेकी बि स्टेटस को खे बदिलाइणु चाहिनि था, फुरलुट जे राज खे बदिलाइणु चाहिनि था सुधारनि ज़रिए या इनकलाबनि ज़रिए, उहे सभु जेके आहिनि से साॼी खाबी धुर काउंट थींदी आहे। इन नुक़्ते निगाह खां जेकॾहिं ॾिसिजे त पाकिस्तान जे अंदरि मज़ाहमती सियासत ऐं खाबी धुर जा 4 वॾा मोर्चा रहिया आहिनि। हिकु 2 क़ौम सियासत जे अंदरि सेंट जेम्स जी सियासत जो मोर्चो, अवामी तहरीक रसूल फलीजी जी सियासत जो मोर्चो, कम्युनिस्ट पार्टी, इमाम अली नाज़िश TSF ऐं जाम साकी जी सियासत जो मोर्चो ऐं जमहूरी सियासत जो मोर्चो। ऐं मां सम्झां थो त जमहूरी सियासत जे अंदरि इहा ख़ुदि इहा क़ौमी सवाल तबक़ाती सवाल सभु जमहूरी सवाल आहिनि, पर पाकिस्तान जे अंदरि उहे अलॻि अलॻि इज़ारे आहिनि। त जमहूरी सवाल जे अंदरि पीपल्स पार्टी शहीद भुट्टो जे अंदरि उहो पोटेंशियल आहे जेको इनकलाबी आहे। उहो पोटेंशियल जेको आहे सो नज़र में रखण जो सवाल आहे ऐं इहा इम्काननि जी ॻाल्हि आहे। इहो मां सम्झां थो त पीपल्स पार्टी जेका रिवायती सियासत करे थी पई पावर जी कंप्रोमाइज़ जी, त शहीद भुट्टो कॾहिं बि अहिड़ी जेको आहे सो हुनजे अंदरि रहियो हूंदो मामिलो। जेके तव्हां तनक़ीदूं रखो था उहे सभु तनक़ीदूं खणी बजा बि हूंदियूं। तंज़ीम जो जनरल सेक्रेटरी वठो पंहिंजी तंज़ीम जे बारे में वधीक बहितर ॻाल्हाए सघे थो, एडिशनल जनरल सेक्रेटरी। मां सिर्फ़ु एतिरो त चवां थी इम्काननि जी ॻाल्हि आहे। असांजे जेके बि तंज़ीमूं सिंध प्रोग्रेसिव कमेटी में आहिनि सभिनी ते तनक़ीदूं हूंदियूं, पर उहे तनक़ीदुनि समेत असां उन्हनि खे खणूं था छाजे कारण जो उहे बुनियादी 4 असूलनि ते बीठियूं आहिनि। अच्छा बख्शल, अॼोके इजलास जी जेका प्रेस रिलीज़ मुंहिंजे नज़र मां गुज़री उनमें कम्युनिस्ट पार्टी जो नालो न आहे। छा कम्युनिस्ट पार्टी हाणे प्रोग्रेसिव कमेटी जो हिसो न रही आहे? न, कम्युनिस्ट पार्टी प्रोग्रेसिव कमेटी जो हिसो आहे। सिर्फ़ु इहो आहे त कम्युनिस्ट पार्टी जो सिंध जो जेको जनरल सेक्रेटरी आहे उहो इक़बाल ख़ान कामरेड, उनजे भाउ जी फोतगी थी वई, तंहिंजे करे उहो पार्टी जेका आहे सा उन असांखे गो अहेड ॾिनो। उनजो कंसेंट आहे पूरो प्रेस रिलीज़ में ऐं मीटिंग्स में, बाक़ी हू फिज़िकली मौजूदु खणी कोन आहे। अच्छा, हाणे जेको इहो जीअं मूं सवेर का पंहिंजो एजाज़ खां बि सवाल कयो त हीउ जेको अलायंस आहे इहो मरकज़ी सतह ते उनजी गॾिजाणियुनि जो वहकुनि जो हिकिड़ो सिलसिलो आहे। तव्हां नथा सम्झो त इन खे हेठि ज़िले सतह ताईं ऐं उनखां हेठि जेको हलाइण जी ज़रूरत आहे ताकी कैडर्स जे अंदरि बि को उन तरह जो मेल मिजोल जो हिकिड़ो मुस्तक़िल सिलसिलो शुरू थिए? इहो ऑलरेडी आहे, फंक्शनल आहे। ऑर्गेनाइज़ेशनल मामलनि ताईं इहो फंक्शनल आहे। भलो थिए आज जेकॾहिं साईं अब्दुल ख़ालिक जूणे जो जेको कन्वीनर आहे, DSM महाज जो चेयरमैन बि आहे, उहो अॼु इन टाक में बि हुजे, प्रोग्रेसिव कमेटी खे हलाइण में रखण में उनजो बि हिकिड़ो बुनियादी किरदारु आहे। बाक़ी हेठीं सतह ते जिते जिते असां लाज़मन असां एॾियूं वॾियूं तंज़ीमूं न आहियूं जो हर जॻह ते माना असांजी तंज़ीम ढांचो मौजूदु आहे। असांखे हर जॻह ते हमदर्द हूंदा, असांजे हर जॻह ते पूरे तवामी जंहिंजी असां नुमाइंदगी ठाहे वेठा कयूं। त जॾहिं बि 2011 खां 2020 थो हले, 9 सालनि ताईं जेको बि प्रोग्रेसिव कमेटी जी जिदोजहद आहे मुस्तक़िल मिज़ाजी सां, उहा जिन ज़िलनि में जेके बि मेंबर तंज़ीमूं हूंदियूं आहिनि उन्हनि जे विच में उहा अंडरस्टैंडिंग मौजूदु आहे ऑर्गेनाइज़ेशनल सतह ते। उहा का नई ॻाल्हि कोन्हे। ऐं मां सम्झां थो त उन में जेको नई तंज़ीम का बि जेका शामिल थिए थी, असांजी कोशिशि ई त अवामी तहरीक बि हिन जो हिसो थिए। असांजी कोशिशि रही आहे मुख़्तलिफ़ तंज़ीमुनि ॾांहुं अॻु में ॾांहुं, त उहो हेठि ज़िले सतह ते ऑलरेडी शरई इताद जी सूरत में मुख़्तलिफ़ तंज़ीमुनि जा माण्हू, ज़िमेदार सियासी माण्हू उहे गॾिबा आहिनि। शहरी सतह जी सरगर्मियुनि में गॾिबा आहिनि, ज़िले सतह जी सरगर्मियुनि में किथे न किथे गॾिबा आहिनि। असां उनखे वधीक फॉर्मलाइज़ कयो आहे सियासी तौर ते बि। अच्छा, तव्हां जेको आहे जेका नई पार्टी ठही आहे सोशल डेमोक्रेटिक पार्टी, उनखे बि सम्झो था लेफ्ट जी पार्टी या व्यू पॉइंट डिफरेंट आहिनि उनजे बारे में? ॾिसो, इहो नाले मां त सोशल डेमोक्रेसी हिकिड़ो जेको क्लासिकल लेफ्ट जंहिंखे असां चऊं कम्युनिस्ट सियासत, उन सां त हुनजो हिकिड़ो टकरा रहियो आहे। बाक़ी नई पार्टी ठही आहे, उनखे असां मीडिया जे ज़रिए पढ़ूं था ऐं ॿुधूं था
ऐं उन सां असांजो तंज़ीमी तौर ते ठहण खां अॻु में कुझु माण्हुनि सां असांजो हुयो, पर ठहण खां पोइ असांजो को फॉर्मल को इंटरेक्शन थियो कोन्हे तंज़ीमी सतह ते, साज़ी सतह ते। लेकिन जॾहिं उहो थींदो त असां हिक ॿिए सम्झण में वधीक आसानी हूंदासीं। हुनजा मैनिफेस्टो जॾहिं असां हथनि में बि ईंदा, असां सिर्फ़ु मथाछिरी ख़बरुनि ताईं महदूद आहियूं, तंहिं करे कहिड़ी राय ॾेई सघूं। बाक़ी एतिरो ज़रूरु चई सघिजे थो त सिंध जे अर्बनाइज़ेशन जीअं थी आहे वधीक, हाणे असांजो शहरी इलाइक़ो वधीक आहे, सिंध ॿराड़ी में थोरी घटि थी आहे, अॻे ॿराड़ी घणी, त इहो जेको मिडिल क्लास लुकार भुटे जी सियासत या कंहिं ॿिए जी सियासत जे करे इहो जेको हिमल ताईं उसरी आयो आहे, अर्बनाइज़ थियो आहे, त हाणे उहो पंहिंजी पॉलिटिक्स में इज़हार करणु घुरे थो। मां सम्झां थो त इहा सोशल डेमोक्रेटिक पार्टी जी जीअं तव्हां ज़िक्र था कयो, इहो इन लकाव जो बि इज़हार थी सघे थो। अच्छा एजाज़, क्या छा था सम्झो त ही पॉलिटिक्स जेका आहे, जेका कैडर पॉलिटिक्स आहे, जेका लेफ्ट जो असास रही आहे, उन बुनियाद ते ई इहो वरी लेफ्ट जी सियासत अॻिते ईंदी, या पॉपुलिज़म जो जेको ट्रेंड रहियो, जेको असांखे बर्नी सैंडर्स जे सूरत में नज़र आयो, या जेको आहे पंहिंजो लेबर पार्टी जी सूरत में नज़र आयो, या फ्रांस जे अंदरि जेको मौजूदा सदर आहे मैक्रोन साहब, उनजे सूरत में नज़र आयो, उहो फॉर्म वठिणो पवंदो। तव्हांजी नज़र में हिन वक़्तु जेके कैडर पॉलिटिक्स जे बुनियाद ते सोचूं था ऐं पॉपुलिस्ट पॉलिटिक्स खे जॾहिं तवाज़ुन में ॾिसूं था, त असांखे कैडर पॉलिटिक्स इंतिहाई हीणी, कमज़ोर ऐं निबल नज़र अचे थी, त छा रस्तो कहिड़ो हूंदो लेफ्ट जी हिन प्रोग्रेसिव कमेटी जो? इन जो रस्तो असांखे माज़ीअ मां वरी बि सिखणो पवंदो ऐं असांखे हाल जूं हक़ीक़तूं क़बूल करणियूं पवंदियूं। मां पहिरीं बि इहा ॻाल्हि कई त असांखे हिकिड़ो बैलेंस घुरिजे। असांजी सियासत जेका रूरल में आहे या अर्बन एरियाज़ में आहे, उनखे असांखे हिकिड़ो सुठे नमूने सां असां पंहिंजी तवाज़ुन में आणियूं, ऐं जेका हिकिड़ी जिदत थी खपे कैडर पॉलिटिक्स में बि कुझु खामियूं रहियूं आहिनि। पॉपुलर पॉलिटिक्स त सदाई अवाम खे तबाह ऐं बर्बाद कयो आहे। असां उन में चयूं था त जीअं पहिरीं ॻाल्हि थी बख्शल ॻाल्हाए रहियो हो, त मां सम्झां थो त हर कॉम्पस जेको आहे उहो लेफ्ट न आहे, ऐं हर जमहूरियत पसंद बि लेफ्ट आहे। लेफ्ट हूंदो पंहिंजे मंशूर ऐं पंहिंजे अमल सां, जेको हारियुनि जी ॻाल्हि कंदो, जेको मज़दूरनि जी ॻाल्हि कंदो, जेको हेठे विचोले तबिके जी ॻाल्हि कंदो, ऐं उन में जेके नवां नवां इशूज़ हाणे पैदा थिया आहिनि, उन्हनि खे असांखे एड्रेस करणो पवंदो, उन्हनि जा हल ॻोल्हणा पवंदा माण्हू, ऐं ख़ासि तौर ते एजाज़ हिकिड़ी ॻाल्हि त ॾिसो न, लेफ्ट जी सियासत में साईं GM सैद खे कॾहिं बि लेफ्ट न मञियो वियो, हालांकि अब्दुल ख़ालिक जोनेजो साहब उन तसलसुल खे, हुनजे बकौलत हू उन तसलसुल खे अॻिते वधाईंदे अॼु लेफ्ट मञियो पियो वञे, पर साईं GM सैद खे लेफ्ट कॾहिं बि न मञियो वियो त हू को लेफ्ट जो पॉलिटिशियन आहे। साईं GM सैद नो मां बख्शल जो को पॉइंट ऑफ व्यू थी सघे थो, पर मां सम्झां थो त साईं GM सैद जी सियासत लेफ्ट जी सियासत न हुई, पर साईं GM सैद जी सियासत मां लेफ्ट जूं जेके वेव्स आहिनि उहे ज़रूरु उभरियूं। ऐं तव्हां सिंध दोस्त इंतज़ामी पार्टी ॾिसो, या अरबाब खावड़ जी सूरत में, या इदरीस चांडे जी सूरत में, या पीरा कादर मंगसी बि जेको आहे सो हिकिड़ी लेफ्ट जी सूरत में उहो थियो, पोइ डाइल्यूट थी वियो। त साईं GM सैद पाण बि चयो त मां लेफ्ट जो सियासतदान न आहियां। पर तव्हांखे यादि हुजे त मां अब्दुल ख़ालिक जोनेजा साहब जो इंटरव्यू कयो हुयो, हुनजो चवण इहो हुयो त लेफ्ट जी पॉलिटिक्स जो बुनियाद अब्दुल वाहिद आरी सर ऐं पंहिंजो अब्दुल ख़ालिक जोनेजे रखियो हुयो, ऐं जेका GS मां जेका संजीदा सियासत हुई GM सैद जे पंहिंजो हिदायत पंहिंजो गाइडेंस में, उहा दरअसल लेफ्ट जी पार्टी हुई। GS मां जेका अब्दुल वाहिद आरी सर ऐं अब्दुल ख़ालिक जोनेजो हलाईंदा हुआ, इहो आहे नैरेटिव अब्दुल ख़ालिक जोनेजे साहब जो, बिल्कुलु आहे, जेको तव्हांजो कन्वीनर बि आहे। बिल्कुलु आहे। मां अब्दुल वाहिद आरी सर खे लेफ्ट जो सियासतदान सम्झां थो, पर मां साईं GM सैद खे लेफ्ट जो सियासतदान नथो सम्झां, छाकाणि जो अब्दुल वाहिद आरी सर उनखे ओन कंदो हो लेफ्ट खे, ऐं हुन हमेशह जेको आहे सो पंहिंजे तक़रीरुनि ऐं पंहिंजे तहरीरुनि ज़रिए लेफ्ट खे ग्लोरीफाई कयो, लेफ्ट खे ओन कयो, लेफ्ट खे पंहिंजो सॾियो। साईं GM सैद जा जेके बि किताब आहिनि तव्हां बि पढ़िया आहिनि, हुन हमेशह लेफ्ट जे सियासत खे तनक़ीद जो निशानो बणायो,
ऐं हुन पाण घणीअ चयो त मां लेफ्ट जो न आहियां। हाणे असां जेकॾहिं साईं जेम्स जे मथां लेफ्ट जी सियासत इम्पोज़ करियूं था त उहा असांजी पंहिंजी ख़्वाहिश हूंदी या असांजी पंहिंजी मंशा हूंदी या असांजो पंहिंजो मुफ़ाद हूंदो। पर मां सम्झां थो साईं जेम्स लेफ्ट चार जेके नुक़्ता हुया जंहिंमें आज़ादी बि हुई, जंहिंमें जमहूरियत बि हुई, जंहिंमें सोशलिज़म बि हुयो, जंहिंमें सेक्युलरिज़म बि हो, इहे चार असास हुया जेम्स जी सियासत जा जेके हुन पाण लिखिया आहिनि। जी त उनमें सोशलिज़म हुयो हिकिड़ो नुक़्तो। सोशलिज़म मां थो सम्झां त सोशलिज़म हुयो, पर उहो सोशलिज़म जो जेको नैरेटिव साईं जेम्स जो हुयो उहो साइंटिफिक सोशलिज़म जो न हुयो। हू सोशलिज़म खे जागीरदारीअ जे ख़िलाफ़ के हद ताईं सम्झंदो हो, पर जागीरदारनि खे तमामु घणो प्रिफर बि कंदो हो, पसंदि बि कंदो हुयो। ऐं तव्हांखे पाण खे ख़बर आहे त जीअं सिंध महाज़ केतिरो घणो सफ़र कयो जेको आहे सो क़ौमी तहरीक में उन ते केतिरियूं तनक़ीदूं थींदियूं रहियूं। ऐं वाय ओनली जेको आहे सो अब्दुल वाहिद तारी सर कमल भट्टी बि जेको आहे सो हुनजो हिसो रहियो। छा त कमल भट्टी खे चवंदा त लेफ्ट जो हुयो, या जेके ॿिया ग्रुप्स हुया जेको आहे सो या इहा डॉक्टर हमीदा खोड़ो हुई उहा त लेफ्ट जी मुखालिफ़ हुई। उहा त मतिलबु वॾेर के तबिके जी नुमाइंदा ख़ातून हुई। त साॻिए नमूने सां असां बसि इहो वॾो बहस आहे त साईं जेम्स जो पर सिंध जी क़ौम परस्तीअ में लेफ्ट जो हिकिड़ो शेडो रहियो आहे, इहा मुकमल लेफ्ट न रही आहे। तव्हां ॿिन्ही दोस्तनि जी वॾी महिरबानी। त असांजो नेक ख़्वाहिशूं तव्हां सां गॾु आहिनि। उमेदु आहे त तव्हां सिंध जे माण्हुनि जी बहितरी लाइ तव्हांजो ही जेका प्रोग्रेसिव कमेटी आहे को रोल प्ले कंदी। नाज़रीन, गुफ़्तगू तव्हां ॿुधी। इन सां गॾु प्रोग्राम जो वक़्तु पूरो थिए थो। पंहिंजे मेज़बान फयाज़ नश खे इजाज़त सदाईं।